तब फाइनली दोस्तों पावर स्टार पवन सिंह जी के पहला छठ गीत के पोस्टर औरा लोग के बीच में रिलीज कर दिया गया बा। और इ गाना कब और कितना बजे और कौना चैनल से रिलीज हुई एकरे बारे में बात करे वाला बानी ये वीडियो में। तब वीडियो में लास्ट तक बना रहो। तो सबसे पहले बात कर लिया जाए पवन सिंह के गाना पियरी पहिरल गाना के लिखले बड़े विनय बिहारी और एक गाना में संगीत दिले बड़े प्रियांशु सिंह और एक गाना के गईले बड़े भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और साथ में शिवानी सिंह। और बतावल जाता टे कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के पहला छठ गीत गाना एकदम जबरदस्त एवं कमाल के होखे वाला बा। काहे से कि एक गाना के लिखले बाड़े विनय बिहारी और एक गाना में संगीत देले बाड़े प्रियांशु सिंह। और ये गाना के वीडियो में नजर आवे वाली बाड़ी पवन सिंह के साथ में श्वेता झा। और ये गाना के लेके खुशखबरी बा भाई, खुशखबरी ई बा गाना के लेके कि ये गाना के कंफर्म रिलीजिंग डेट भी आ गई बाटे। तो चला भाई हम बता दी कि पियरी पहिरल गाना के कब और कितना बजे रिलीज कर जाए। तो भाई कल सुबह 6:30 में माँ अम्बा भक्ति के यूट्यूब चैनल से रौरा लोग के बीच में पियरी पहिरल पावर स्टार पवन सिंह जी के न्यू पहला छठ गीत रिलीज होगा। एक बार गाना के जरूर सुनी हलो।